बतावा हो अपने बनावत ऐसा अपने खात ऐसा है कभी नहीं के सोचे तनी बुढ़िया के बना के नीमन चेबुन बनावत तनी तो दे दी हम तो ले नहीं अब खाइब करहिए में खाइब एक खातिर बड़ा कुछ करिहन जा बोलिहन जा काहे गरिहन जा हमरा उतना नहीं के लेके चले के ठीक ना। बाप हो बाप कितना सुंदर गम आहा कितना सुघर गम कता तने खाए तो तने चली हो देता हूँ खाना काट दी का है मम्मी जी ये करहिए में लेके बैठ गल बानी तो का हो गई और कोई ना खाई और कोई के जिम्मा का ले बने हमार लोग जिम्मा नहीं खेले लेता अजी बर्तन उर्तन ना रहल हटे कोई देखी तो का कही कि हणिया डलिया में खा तनी ई कहा ना तो हम देखने तो हमारा जलन होता दूसरे के का नाम लेता तो और कोई देखी तो का कही अरे खाए के खाई लेकिन पूछ लेवेला ना एक बार कि हाँ खैले बने कि ना वहाँ के अब देखा है देखा तो चटकाना मारम तोड़ दुकी नु तो लड़बू भर दुकी जाना लू मम्मी जी हमारे के मार लेम ठीक बा जितना मन करे उतना मार लेम लेकिन हम बढ़िया ना बात कहतनी कढ़ाई में काहे खातनी बर्तन में खाई हमार मन हम जौन चीज में मन कर देने में हमार पेट भरी आत्मा भरी होता है वो करम न खाई में तो भूयो खाई आज बाबा हमने सिखाए कहिया और सब का खाई बताई और सब काम भागे ले बनी कहा ना भागे ले बनी हो हमार कोई भागे ले बा हमरा के कदिन पूछल तो हम मम्मी जी खाइबू कि ना खाइबू सब कोई खा लेत हुआ हतने हमरा के ढकेल देतो जा पर सही दिन मुर्गा बना रहे एगो पीस हम खाई ना खुरमा एला वो पीस हां ए मम्मी जी बेटा बेटी खइबो ना करे और वो खा ली तो अच्छा बात बाटे का बेटा पर तो इतन हमरो के पूछ नतिया नतिन हमरो के पूछ तो सब न जानते ठीक करे बुझाबू जा जले खाइल बेला भी पकड़ एगो हमार माई भी है जब तक से अपन बेटा बेटी के ना खियाई तब तक से ना वो खइबे ना करी अच्छा जा तार माई बाई तो उनके के लेके सोना के झुलुआ पे झुलई है ठीक ना रहन रे पास रहे मम्मी जी हम का कर सकते हम जाते नहीं वहां से कह देबे जा जा कह दिया हमें डर नहीं के कोई के लागल कोई के कमाई नहीं के खात अपना भतार के कमाई खाता नहीं ठीक ना। बाप हो बाप बाप रे बाप चलो हो खाना पीना हो गल त ठीक न हो गल ना त लागत है खपार पे इनके हेडक रहताटे हेडक खाना पीना बनावे खाती एक आदमी के पेट रहता आदमी ना यो खइतन त सुत जइता एगो मम्मी जी से जीव आदमी के वो बिया के पागल आइल बैठे लगता जके के मर जाए ना कुछ ना करे के बाटे कहीं खाए के पिए के बेरी त कहीं रहता नहीं कहता त खिसियाइए जाता नहीं। अरे सोनिया नाम भाई नहीं क्या सुनत नो आमू छोड़ देता नहीं वही तरह अपना मन के दूध पिए के भी तो सब कुछ पी लेता टे दीदी जी का कुल हो कन्या कहां बनी हो वहां के आ हमरा घर के अरे वहां के तो छोड़ी ना का हो गई रोजनी ही घर के कहानी का भइल बटे का हो का गइल बूढ़ी बाड़ी न अपने से निकाल के बना उना के तो रख देनी कनी चलो बना के रख देतनी मर्द मानुस आई तो खाई बूढ़ी अपने से निकाल के कढ़ाई में हये भात हये अनगे तकारी लेके खात रही है दीदी जी का हम कहीं बुझाता कि राक्षस दलीदरा घर में अमाइल बटे पेट में भी अमाइल बटे ऐसे करे के चाहिए एगो हमार माई रहे हमनी के लेट सेट आवत रही जा चाहे भइयो लेट सेट आवत रही जा बिना खियैले और खा ना सकेले हमार मातारी कैसन बिया एक कने देखो हम का कोई हमार तो खुदे जीव पागल आइल बटे सबसे देखो तनी जे कल लूर चल न त हमर आ बुखार एकदम से चहक जाते एड़ी से तक लेके ऐसन मातारी हम कहीं ना देखनी ऐसे करे के चाहिए एक कने देखो मातारी के बाद जब कहलू नु त ऐसा नु कोई के मातारी ना करे जब दलिदर ऐसा नु तब नहीं करी हसन समझ गेलू कि पहले बेटा पतो कोई खइबे ना कोई अपने खाए लगनी कराही में लेके ऐसे यहाँ के लूरा चल हुए बनावे की बीर त कहत नहीं हम बनाइबे ना करब हमरा टीबी हो जाता पेट दुखाए लागत टे देखिए हम तो नए नहर बानी हम कुछ ना कह सकी ना जौन परिवार हमार कहे तो उन्हें हम करम लेकिन का करी आदत से हम मजबूर बानी देखत न तो सहल नहीं खेजत हमरा आदत करता है कनिया आदमी बोलते ना तू कर इनके जीव पगला जाई बतावा तू ही आदमी बोलिया नहीं हमरा ये नहीं कि जब सब्जी या भात बनत टटे लौका के त कहत कि हमरा खाए के मन नहीं कर जाके कोई घर चाटे आवतड़ी आ ई काम करे के फिर जब घरे बन त निक बाहर के कला के पता ही हम सब जाओ कने जा
जतने है दीदी जी। हाँ जा सब देखा तू सब थुका दा कपड़ा उपड़ा सरिया दे छता पहले उतार के गेहूं उतार दिया का हो गलो देखा तनी नु घर मेरा अपन माई के चाल रवा खाए से पहले न माई नु चूल्हा तर लेके अल्लाह करा के पत्तो के फेल कइले बाड़ी लेके कढ़ाई में आराम से बैठ के खाता रे चूल्हा भिरी हां आ तोनी से ना मंगलसिया ना कोई से मतलब मंगती तो हमनी के हाथ गोड़ नहीं टूट गइल बा के हमनी के नहीं दे सकत बताई ना एक जे सब्जी भात सुबह बना रहे रात के बना रहे त कहता कि हम ना खाइम जाके उंगरा घर मुर्गा बन त खा के आइली कहते तनी के निक कुछ बना आज जब आज पनीर के सब्जी बना त आज पता ये निक बना देली सन आप पता ये नहीं किस देते इज्जत नहीं खराब करती है हमनी के इज्जत खराब करता रही कि बनावत तब रघु नु देखो हम रघु नु घर के उनकर लड़का बनी हम तनी के बोल देली त कहता हम के बोलत हमनी के इज्जतिये नु खराब करती है अगल बगल के का कहियो स नीमन कहीं ना कहियो जा कहीं करा के कोई का कही ई जा के शिकायत करत रही हमने त निकले पटे कहिए ना कि दीदी जी निकलत नहीं पड़ते त सुनत नहीं हां जा के शिकायत करत नहीं होगल बनिए करा से जा के या तना ना ये गरीब गर्दा का बारत ये नु के हम परेशान होगल बनिए करा छ गर्दा के बात करत नहीं जा के शिकायत करत रही नु कि पता ही हमरा के खाना नहीं खने दे चलिए दूध ही गाय के आ दूध पिए के बिर त करे जे सब कोई मलाई मार के दूध पिया ताटे ना हां नहीं खन बोलत जे चलेगा जितना दिन चला ताटे नीचे करो ये भाई हैं कि अभी घर के कोनो लइका फैके खइला सना अपने खइला से ओकरा मतलब बा अरे बाप बाप भाता ना है काढ़ा बुझाता कि एकदम मरचइयो ले तीत लेखा कानी कैसन लागता ये दादा के पी लेकिन जीव जात के पियही के परताटे खांसी इतना हो गइल बाटे कि बैठलो नहीं के बना पीही कसम बुझाता कि कतनो आदमी दवाई करे से निमन में काढ़ा से तनी मनी ठीक हमर जीव भइल बाटे एकरे जीव जात के पीएम 2-3 दिना हाय हे दीदी अरे बाप बाप दीदी के हो का करते जी का पिए तनी जी अरे कनिया में खरबिरैया दवाई हटे थी ह काढ़ा बना के पियो तनी देले बड़न पायल जी ए कनिया कहिए ले खांसी भइल बा सर्दी भइल बा ठीके नहीं के ओख जल्लू अलुआ में तनी पानी एथी क देली राती में ना त ठीक लाइन में कट ना जत रहो बिचाना में तबे ले भइल बा त कनिया की दवाई लियो नी ना ठीक भइल हनी रुका काढ़ा पियो तनी तब अब आराम बाटे का हो कनिया में बड़ा ढेर दिन पर लौकता रुका है ना के मन कला का की बुढ़िया तार माना कइले बड़ी अब बाकी ना है दीदी जी मतलब एकरा में कौन बात बा कोई हमरा का माना करी त हम आइम ना घर द्वार अपन बात कोई आइबे आ जाइबे ना करी कनी के कला की बुढ़िया इने का कइलिया नहीं इने त ना गइली है कबे के इने नहीं की आई दीदी जी हम बोलम नु दरवा सब कहम जा कि पतोहिया नु बोलत ये फलाना के पतोहिया रहुए सब बताई जा हमनी के बेकारिया कहताइन त ए जब पत्तो हो खाना चूल्ही भरी लेके कढ़ाई में खैती सन तनकी का कहला के तनकी नीक लागत ना रहुए बताई आओ कनिया चुहानी लेके तसली हड़िया डड़िया थोड़ी में बैठेला ना बैठेन आ नहीं बैठेन एक जगह पर दीदी हम बात कहता नहीं खाए के बात नहीं कहते एक जगह कोई लेके तनकी बैठे तनकी नीको लागत आज के जमाना के रहुए तनी देखी मम्मी जी के ना पति में ओइ जे खाना बनत ताटे सबसे पहले लेके खाना आ वे कढ़ाई में आराम से खाता नहीं अरे बताई रे दादा बतावा तो यहाँ आदत नीमन बा बुढ़ पुराने के हमर सार बुढ़िया से परसों हो गइल कहली कि ना जाके घरे का हो गइल ई बतावा कनिया कि राय पके हमार खेत बा धनिया रोपल बा धनिया में हेती भइल बा आ ओकरा के निहुर के होई से नोचता रे लेवे के बाद चटनी के चाहे सब्जी में डाले के त बढ़िया से बैठ के नोच ल ओकरा के हेत जरे से कबार तरी त खिसना बड़ी कनिया ए दीदी ये तो बोलल का काल हो जाते गांव घर में के सब राड़ी बतर काटी मंगो धोनी कहते सन कि फलाना के पतोहिया अपन सास के नु खाना नहीं खेते इतना हमने के दीदी बुढ़बा के बजे के खाना पीना ना देव जी सब तार बुढ़िया के मती खेती ना भरभस्ट होखल जाता आदमी झूठ ना कहला कि हिंदू के बुढ़िया पगलाली सनु त बड़ी अच्छी होली सन आ जी दीदी खाए खाती हम नहीं की पगला जी कि खाना निक बनल बाटे चली हम चूल्ही तर लेके कढ़ाई में बैठ जाए आराम से खाई जब निक बाहुर बनता ना तो पटाक में थरिया उठावता ये दीदी आ ये भात ये सब्जी ये मुर्गा लेके बढ़ जाता देहिया नहीं देखा बनवले बड़ी खा के ये दीदी लौका के तरकारी चाहिए भांटा कुछ बन जाता कहते नहीं कि हमरा के खाने नहीं किसन देते एकनी बना ही नहीं खिया तकन के छुनर मुंह लेबे सन बताई त उहे खाना हमनी के निमन का खाना निक बनावते जा जे बैगन के सब्जी भांटा सब बन देते हम खराब बना देते जा हिरे दादा
ये कनिया तार सास के कुछ कह भाई रहन चाल बहुत खराब बाटे, बहुत बिगड़ी होई हो कनिया में जानलू। बिगड़ी ना है त बिगड़ी होई बहुत बिगड़ी। तब हम दुआर पर बैठ के गाड़ी देब सबन के तब न बुझाई कि हां फलाना बा गाड़ी देती है कैसे हमार पर पड़त तब न हम जाती दीदी। हां कनिया हां गरेबू ना हो हां पता काकला पतोहिया नु ससुई के खाना नहीं खेत बिना खइले ऐसे दहिया लगत हटे। हम ठीक बानी हो सास न धइए नहीं के अपना मन के रहेला। हम सोचता नहीं दीदी मन करता नहीं कि मर्द के बोला के अलगा बिलगा हो जा जब ई रहन ऐसन कइले बाई त हो जा का करबो हो ना। मर्द बात नहीं के सुनता एको कनिया बेचारी बिया। चलो कनिया तारा घरवा तारा बुढ़िया के मुंह पर न चोता थूकब तब बुझाई मन करके तपम जा आई जा हो दादा। अरे मैं रुका हो कनिया आया बतानी आई बाप के तना चटक बन रहे खा के तेरा तमा जुड़ा गोल का कहे के हे तना चटक कबो हमारे के ना यही से नोकन के कुल करहिए में के खा जत रहीसन। आज से अब सही कर मेकन से ना डराइम ना लजाइम लजैबू तो लजाई लेके ढोणी टोवेला। ये आदमी ठीके बात कहेलन। केने बैस रे रनियो अरे लियाओ तो कटोरी तनी हाथ में काढ़ के रख दी राती के खा ले हन तनी कहीं कुछ बचल बजन खा लिया सन बतावा हो तने बच्चा के रखल बे तो रख दे तो कटोरिया त राती के खाइम न अपन हैं। रे का ढोंड मंड फैलैले बानी काजी चाची जी का हो करे कि नाद में अभी औरो गावत चाही। ई बताओ नाद भरिए जाई त लोग ले काहे खातिर भेंट होइत काहे खातिर लोग ले कमाई यहां वहां जाई त एके दिन भर ना लेतन अभी खाती घंटा खाती आ त 2-3 घंटे त पाना खाए भर ले लई रही पेट भरिए आ फिर शाम के सोचल जाई अब केने का करे के बउए आदत राउ ठीक नहीं के दुर्बुद्धि वाला अपने खाके दे बनावा तनी पतोहन के सुखावा तनी का हम कोई के माना कइले बानी कोई हावा पी करता का है तू तो अकेले में तो काहे ने को देहिया खा के बना ले सब देहिए ओइसन देहिया में तो भालू ले फुकवा ले तू बन जाई जानलू भालू ले फुकवा ला फुकवा दे छोटकी पतोहिया के ठीक हो जाई काहे के छोट के हम पतोहन के फेर बना अपन काम बनता बाण में जाए जनता उ हाल बा दीदी हम यही से बोलल छोड़ देले बानी बोलल छोड़ दे बोल के छोड़ बते जल हट ए जे देही पलम लेके बैठा हो नहीं खन बोलत नहीं खन बोलत हां देवर त बाहर न होइल बड़ा मर्दा हमारे जे बानी ए जे देवर के या दुनिया के जा हमारा हाल खेती करे के बुझाइल ना सुना तनी का हमारी जी हमारा कोई डर और बा ना खाली में अपना भतार के कमाई तो डेराइव का है हमार बुढ़ावा नहीं का भी कमाता भी बुढ़ावा के जगह जमीन जायदाद कुल भरल बा ना खाई घर बुढ़ावा के चलते तार सुनावा होते चका भइल बा आए बुढ़ावा के चलते आगुले बोले महरी के बोलिए बोला तो का गुरमुटी को क्या होता जा गुरमुटी भाई ये लगावा तो कराही में है तर घींच ले तड़ू का है तू बिना लगवले यही तरी हत चुका भइल बड़ा बोला ये तो गलती है हमरा से ए तू जा है जले उठा हां जा जले ए भौजी ओ मैया तू बतावा तो ई ऐसा मातारी तू देखले बड़ू कि जन अपन लइकन के खिया कहते हैं बनौले के घुटत होके अपन पतोहिया बेटावा के मत बनाई ओ दिनवा के धनिया नोचनी तो भुला गई निका ध के झखुरा कबार देब अभी ए भौजी अच्छा काय हम देहे में हाथ काटे बूढ़ हट्टी में ना अभी जान बा डकला करू अरे ना जेबू ना जे तारे निहन खिलवाड़ी आई का एगो बात बताओ भौजी हईसन महतारी तू देखले बड़ू सब कलाबिन है तू तो सुनबे ना करबू बतावा कोनो महतारी के अपना लइकन के देह बड़ा बड़ा देख के खुशी होकेला ई खिया के कवना काम के सियान के लिए कैमरा उठत या कि तोर दहिया ओसई होइसे ओगो ऐसन आई दादा ते बेटा कैसे ने तो महतारी के खिया के देखाइल देख के निरे की लड़ ली कि हम खाई लेकिन ऐसन हो गेल अबू जमाने नहीं के गदा जिलेबी खात रहे अबू जमाने नहीं के कोई के ना कोई के आवा जिलेबी आजो खाई मेला पर अब तो आदमी करेंगे मतलब तका दे के कहां से अच्छा उहे हाल बात अब परे से लेके खाई महतारी के कोई पूछते नहीं के तो हम आई खइलिस कि ना खइलिस हम बताइम खूब निमन ले रहुआ मत बोलम बीच में हम का बताइबो शरम बड़ी जी का बताइबो ये खातिर ना पिए बोले यही खातिर ना पिए बोले रे झगड़ा नहीं करके अरे झगड़ा नहीं करके देखा तनी खाना में चाहिए हट खलवाई बोतल में जो गांव के आदमी के मारे खातिर हमरा के हई गांव में के करतोनी के बोले न सुनबे तोहनी के बात सुनबे एकर कौन बात सुनो मरवावे नहीं हां तू मरवाई आइल बड़ू तू मरवाई आइल बड़ू नीनू देख ली मरवावे आइल बनी ना कल हां तू ही हमरा के तू ही मरे तोहरे के मरवा दे तोहरे के मरवा दे हम अभी जानते नहीं कुछ का ये निकलता आवाज ये का निकलता हां खाई ना कमैया तारा भातर के
गोरेज अपना तो खाता नहीं बेटा बता करे खा है देखा हमारा बेटा पे मत जा उठाइए तू चल चल कहे के चली चलो आई बता ना तू रखा ना तू में रखले बड़ो ए भौजी तार गोल कर जा ई मार दी तार जा ना तू जो चल जो देखा काहे के बड़ा बोला चल ओकर संग जा रखले बड़ो कर के नो अरे ओ भौजी तू जा अजीबा छुआइन हो जतै छुआइन ढेर लुलुगर में बड़ी आती रे तो पुष्ट भर का और कनी बाजी दे दी तब ना माजे तब छोटा तो पकड़ मार के सब तू पकड़ ला तू पकड़ बोलती है बोल ना रे बोल क्या नहीं बोलती है ला शरम नहीं के नो तार के एक थाप मारम न तो तीन ढुमुनिया खइबू ई मन बढ़ू भी कतना ई कतना मन बढ़ू भी है ठीक बटे हैं बस बड़ा झोटा उघाड़ के चला तड़ू देखावत खेला कर हमरा के से कम है थोड़ा से कम है जाओ कन्या जा माता रे आठवा कन्या जाओ जा तेरी आठवा जुबा माई हईस आए क्या अपना लड़का के खाई पियल दे एकदम तंदुरुस्त जवान में तो तोरा आंख लागता एकरा से दूरे रहियो ई कब के करा के दांते काट वो दी काहे ना हमर बात माननी काहे ना केहू छोड़ नहीं देता कि धक्का झोटा पकड़ के मर रहते तब ना पूछे ओहो एकरा से दूरे रह कब नकबोल पे फाइट चला दी केहू नहीं के जानत आ तो हमरा फाइट है देख ली मारो कब नकबोल पे फाइट बिक दी ई केहू जानत नहीं खे चल यहीं है। एकरा से दूर रह ई गर्दन के नस दांते से काटे ले तू अभी जानते नहीं हम नहीं जानते नहीं ओकरा के पूछू कनिया अरे आराम से लागत है कि तू चढ़ जाइबू अथू पर जल मुर्गा मछली तेले मसाला कावे घर में कराही रहेला आ तबे डाले में भूजे में निकला गेला रहने दीजिए यही ना स्वाद मिली जब घर में कढ़ाई में मछली डालब तब ना स्वाद मिली जल्दी जल्दी बनाए थे बहुत खाने का मन कर रहा है तन हेनी बैठ जा हेनी बैठ हेनी आवा आगे सामने बैठ ठीक ना ओनिया मछली का कपड़ा बैठने वाला भी है तो छोटा ही है कैसे बैठे हैं बड़ा बड़ा रखना अब चाहिए का करिए एक कनिया हमनी के गांव में जीवन बैठे वाला पीढ़ी रहते हो ना देवल जी कहाँ से तो के बड़े बड़े दे जा तो कुर्सी रखिए ना काहे नहीं कुर्सी रखती हैं कनिया कॉले पढ़ ले हो बीए अच्छा उ ढेर पढ़ाई होला ना आपको नहीं पता है का आप नहीं पढ़ी हैं का नहीं हमनी का कहाँ पढ़ले बन जा किसान का बेटी बन जा पढ़ना पौनी जाना जानिए पौनी जा कि हाँ पढ़ाई होला का किसान क्या होता है दी आइए कनिया किसान के ना जानत हो किसान तो पूरा दुनिया जानत होई है और तू नहीं खुद जानो हमको नहीं पता है बताइए ना तन देखी त कैसन कपड़ा पहले बड़ू देखी त क्या कपड़ा तो मेरा अच्छा है देख लीजिए अच्छे अच्छा है ना लेकिन एक कनिया केतनो शहरी बाड़ू ना घर से बाहर मत निकलियो नहीं तो दौड़ देत पटीदार हंसी हो ठीक ना ये नहीं कहे हे अरे नहीं ये सब क्या होता है कि हंसी हन बोली हन अरे ये सब क्या होता माजा है? लिया होला हो माजा लोग अपन बुरा वक्त पर ना हंसे खराब बढ़िया वक्त पर ना हंसेला क्योंकि बुरा वक्त पर जरूर हंसेला कि फलाना बा दुख में बा तकलीफ में बाटे ओही ना कह सके फलाना वो हैसन बिया होइसन बिया एगो त बेटा हुआ शहरी लड़की से बिया है कलिया ना अपन जनते बड़ू तो के। हम अच्छा नहीं लगते हैं बहुत अच्छा बाड़ू को फिर पूछे क्या उन लोग ऐसे बोलेगा तोहर दे पटीदार जनते ना बड़ू और बोलेगा ना दो झपड़ दौड़ाऊंगी उसके गाले में खींच के समझ जाइए ये दादा अभी तो हमनी के ना कुछ बोला नहीं तू काहे बोलता रू हाँ तो काहे नहीं बोलेंगे ऐसे बोल के चला जाएगा सूखल खैबू की रस्सा वाला खैबू सही बताओ हमको दोनों अच्छा लगता है फ्राई वाला भी अच्छा लगता है और ग्रेवी वाला भी अच्छा लगता है दोनों अच्छा ये बात एक टाइम खैबू की दो टाइम खैबू सही बताओ ऐसे में ना देखिए ताजा ताजा अच्छा लगता है उसके बाद ना ठंडा हो जाता है तो अच्छा नहीं लगता है उसका ये बात टेस्ट सही है कहताड़ू गरम गरम खैले बड़ू जता घर में के बारे में ना जन बुझा हट जा कनिया हट जा तार मारदा हो हमको नहीं पता अभी वो बताए नहीं कुछ और बोले कि जाओ दीदी के पास जाओ उसको चले गए उधर हमको बोले कि जा जाओ कनिया जा तू मम्मी जी लोग से दीदी लोग से बतियावा जा आएगो बुची जी बानी बुची जी के तनी सिखावा उखावा हो तोहरे वाला भाषा बोल जा हम तले बना के लिए होता जा तुम लोग बोलेंगे नहीं ना बोलेंगे तो समझ जाइए कि हमको बड़ी बुरा लगेगा ठीक है ना हम कुछ भी बोलेला बोलेला ससुराल में तो दुबा तो सहल जाला नहीं, बन जा तो खा लो दीदी, तोहरे वो- के दिन तो मार हम बनाओ तनी छाना तनी बनाओ तनी हो सुनिए ना ये बहुत ना गड़ चुभ रहा है इसको हटा देते हैं हटा दो भाई जो जेवने में तोहर खुशी बते वने कर ऐसे ना खुला लगता है अच्छा लगता है बहुत अच्छा लगता है लेकिन कुछ कह तोहर कपड़ा तो ऐसा लागता न कि जैसे लागता कि
छोटी चुकी बच्चा के हवे ई त कुल सौरी ओरी में का बच्चा पहिन ली हस ऐसन लागत आटे। वो चीज क्या होता है? सॉरी क्या होता है दीदी? आ तू ना जानबू अभी तू का जानबू तू शहर में कबाड़ू तो अभी ना जानबू देहात में रहत रह जान जीबू कि हाँ कौन कपड़ा कौन अरे हम बोला। यहाँ नहीं रहेंगे, हमको यहाँ के रीति रिवाज अच्छा नहीं लगता है। हम इनको लेके जाएंगे वहाँ दिल्ली लेके चले जाएंगे। देवर के हमरी हाँ हमें लेके आ जाएंगे। ये दादा हमनी के घर के काम के करी आए ए दीदी के बाजी का हो कनिया अरे घुघुट बा को दिन के दी ना करहिया जी। ये दादा ये कौन है? गोती नहीं है गोल लगला प्रणाम। प्रणाम। ई के ये नहीं सतेंद्र बो नौकी कनिया आई है ऐसे हरिया वाली दीदी कहाँ है ऐसे कर यहाँ? अरे भगवान जी जुग ई जमा का कहता नहीं है दीदी है तना फुहर नहीं रहा ताड़ी। ई का कहतड़ू एक कनिया हमार कनिया फुहर बड़ी हो आ राम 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 ना भगवान तो हम देख सोची लिहलस कि ये दादा, केतना भर गाँव में निमन डंका बाड़ी को आ पीटी। है इतना है से तारा पहले के ये कन्या क्या अच्छा नहीं लग कौन रहा निकाल है खातिर नहीं लो बताओ छोड़ा उड़ के उनका जो रुचता ये ते का हेंगनी बानी आ हेंगनी काहे बानी? ओंगने बाड़ी की उनका वही जगह रीत रिवाज इंगने पहने ली जाते दीदी इनको बाहर निकालने हमको गुस्सा आ रहा है इनका चेहरा देख के। भाई चुप हो जाओ कनिया कनिया ओंगने ना बोल जाला बहुरिया आपका चेहरा खराब नहीं है नहीं अरे लेकिन तो आपका लॉली ये सही लुक खराब है। हमको अच्छा नहीं लग रहा है इतना चूड़ी पहने पूरा शरीर ढक लिए फिर पता नहीं क्या क्या चीज पहने ये सब लगा कर साड़ी है आई तू तो हमारा बुझात नहीं कि का पहन गई दीदी। अरे वो जाके कपड़ा हवे नीमन कपड़ा बा महंगा कपड़ा हवे जनलू वो जाके अरे पहना देखिए नहीं कैसे देख रही है, हमको बड़ी गुस्सा आ रहा है। इनको हटाइए ना। बाटे का लौकता हो एटीए पेटी न लौकताटे ऊंच खल लौकताटे औरी का लौकताटे आए है ने कहीं सब लौकता है सब। अच्छा आपका नहीं दिख रहा है क्या? ऐसे बोल रही है क्या दिख रहा है? तो कने मैं तो तार लौकताटे। हाँ तो दिखेगा नहीं सबको पता है। ए भगवान ए कने तू बोलन हो जनी काम से बोल तो बोलन त मर नहीं लोहा के करैया हमर दिही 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 लोहा करैया? हां लोहा करैया दिही देखिए कोई आई नु त कह दिनु कि कनिया यही गनी बिया लंगे बिया तब रोक बुझाई के घर में आता कि लगे बियाह के बिना कपड़ा का बियाह के अरे कपड़ा सुनिए ना पहन इनको हटाइए ना जल्दी से। का तू हो जा कनिया कनिया बा चुपा तारे रो बोले के तमीज नहीं के करे कैसे बोले के बाटे जाइए ना हटिए ना जाइए जल्दी से निकलिए। करैया लेन तबे ना जाई बापा ने बिना करे के छोड़ के काची मांग रही है दीजिए ना जल्दी से। अरे कनिया त दूर हट जा कनिया सब कुछ कहत रे बड़ा सुघर बाड़ी आके कहला कि बड़ी अगर जाऊंगी ना तो अभी निकाल के दाग निकाल दूंगी समझ जाइए ना तो चले जाइए। एक कनिया हम देखा खाटी दे हाथ गई हम उखाड़ के देख मुंह में कोच दे पास दे तनी तू अब जब जरे को कहती करैया मांगे आइल बैठा जा ना हो कनिया का ओकरा से मुंह लागल बड़ू कनिया से बहुत अभी नखरे पहले उतर या आगे उतरी जा सब देखम जाए एक दिन के कर पीछे उतरल बा सबके त नहीं उतरल बाटे अरे कभी मैं के तो लकड़ा पीछे निकालूंगी उतरल चले जाएंगी बा पहले बता दे रही। भाई ना निकली हन लंगे निकली हन वो सब कौनो ठीक बा जेकर बियाह भइल बाटे जेकर के खुश बाटे जे परिवार खुश बाटे त हमारा कौन जरूरी बा कहे के जाओ कनिया जा जा मैं जा अब दूसरा कोई आएगा ना और ऐसा बोलेगा ना चार तो मच्छर लगाऊंगी पहले बता दे रही। और सब के कहां बाटे जाता का तार हस्बैंड का माना ठीक है चलते थी बाय। हां बाय जा अब शहर का बिया इजा पिजा खइले बिया बरगर तो उहे ना जानी कि बाई का होला हेलो हाय का कहाला ई ओइली त मुंह ठुठुरी करे लगली भग देता का करबू लकी के का करू बताओ तो आई कोई के समझौले भर के न बाटे है बताई लजगौनी के तनिको लाज लागता जी नैन और कनिया बिया है अल्लाह मटे घुमतिया गांव घर में। अब का करबू वही के पाछा त हम ढेर घरे नहीं किया आवत हैं कि कोई देखी तो कही कही असन कि ओकर खाए देखे खातिर आवत है बार बार। आ दीदी जी के देखी ना कितना पटीशन लेके बुरा तरी उनकर बुझाता कि कितना एक दांत के रोटी खाता ही जाती घरी। हां तो कहिए ना हमरा देख ली हमरा पसंद नहीं के कुल अगर ऐसे करे ना नू एक दो समझाइम तो समझाई में मम्मी जी से कहम अगर ऐसे ना सुधरियन जैसे कपड़ा पहन कर रहियन तो हम कहते करो हल्का बिल्का हो जाई नाम निकाल सके कि ओकरा खानदान में कैसे होता ऐसे होता। हमनी की आज तक से ऐसन कोनो शिकायत ना भइल कि मन हेकरा घर में कैसन आदमी भइल चाहे मेहरा होइसन बाइसन होइसन बाइसन सब कोई बड़ा हुई कहले से लेकिन एकरा आवते न देखियो शिकायत सुनाए लगी। शिकायत लेकर शिकायत तो आपका दूसरा शिकायत हो कि
हाँ तो होई ना आज। जेना निकलला पर काली गोरुआ चलाए भैंसिया त मार कहते सन कि भर सक ना मुंह देखावे वाला रसमा भइल आए मार हिती हिती कपड़ा पहनले भी ये से नु पहले ही देखी ना बोली में तनको लसी बा केहू को झपेट देतिया केहू को कुछ बोल दिया ठीक है इसे शहर के लड़की से बियाह ना कइला देहात के रहिए सन तो कतनो ना रहिए सन तो जरूर शिष्टाचार में रहिए सन जरूर तनी मनी शर्म करिए सन शहर में के जो रहिए सन तो एकदम फाटल पूरा ना आधा पसे पहिले बैसा ना पहिले रहिए सन घूमत रहिए सन एने सब बोली में तनको लसी नहीं के करा क्या करबू आ कतनो समझैला बस को करा चीज नहीं के रह गइल आ ओकरो के काला पन वो कहता कि ना पहिरे त पहिर भाई पहिरे अच्छा। पहिरी हैं ढेर दिन बोल ठोर दिन बाकी बा कपार पे चढ़ैले बा एक दिन कपार पे चढ़ के कथक डांस करी हन मत जावे करोगे से फिर और दुना दुख हो जाई हम कहते करेगा बतियाई हमने क्या एक में रहला पे तू नहीं क्या ना मछली और नाम नहीं खराब हो अरे केनी बड़ हो आगुली उनको चमची हरी अरे ज्यादा मत कुछ कह का जी दीदी जी कोनी कि का खतड़ू हो अच्छा का सारा खतड़ू कोनी कि मछरिया बन गइल बाटे चल खाला जा खिया दे ना हम ना खाए वो सब हमरा खाए के मन नहीं करते थी घरी काहे बेटा हुआ इहो का ना खाए काहे ऐसा ही है कहते हैं हम मच्छी खाए ना खाए काहे वो खिसियल बढ़ जा का ना जी खिसिया वाला बात कौन बाटे बताओ ता ना का खिसियाइल बढ़ जा खिसियाइला से का होखे वाला बाटे शहरी आइल भी है तो भाई शहरिये नहीं न रही हाँ तो रख ही जा उससे हमने क्या मतलब है अरे वो खाही वाला मार धो के छिकले बड़ू ए भैया रे तू शहरी बने लगलू हाँ बाक जी वैसे तो बेसी शहरी ही बनतड़ी देख लो अरे बादाम बाटे तो फेंका तड़ी कसार में ते कौन मत बनाओ आ चल हम अपन रू चला के बाटे न जी औरी का बाटे देखत नहीं कुछ जेकर जवन रुचता वो आधा पसे पहिरत है बाकी ना चाही ना रो चुपचाप रह हम बोला बिना रहल नहीं के जात रहा कहीं ना ओही के तकलीफ बाटे कि आधा पर से पहिन ले बिया तो पहिन ले दिमाग में ना जाई औरत के निक बाटे तो तू औरा के हमरा के का वो तकलीफ ना बच्चे बा कहता नहीं उनका मर्द के कौन दिक्कत है तरवा खाए कपार फटता अरे हमार काहे के तो काहे कहता नहीं मत कहीं घर में बड़ जेठ सास बानी वहां के तकलीफ होते नहीं के तब की महतारी के तो हमारा अबरी आपके का तकलीफ की बात बा नहीं के हो जेकर जवन पहिरे को केहू पहन होता है सही घूमो सब निकाले ना देना बा अभी तो हमारे से कहत रही कि ई कुल के गने होला काम हमनी के ना होला त हमनी के ना रहुआ जाने के घर दिया। हित बा मैं दीदी जी तरवा सिखाए एक कन्या तोहरो खातिर त हिते बनल रहनी कि हमरा के हित नहीं हमारे की केहू के हितारा चलावे के नहीं खेब हम देख लेनी हितारा चला के तो कहत नहीं हम तो सब के खातिर त बनल ही बनी तू वहाँ आइलू तो करवाइलू वो आइल बड़ी तो करवाइले बड़ी बूढ़ी तो जिंदगी भर करवाता ही बड़ी तो करम नहीं होता ना नहीं कर रहा होता रे बोझ जन लो तो का करेंगे इहो तो बटला ही बड़ी तो कहमो के तो करे के पड़ता तो का करी नहीं तो कोई कम करवावत रहे अगर कोई ज्यादा करवावत है सब एक ही बराबर बाटे मानत हम केहू के ना कह सकी ना कि फलानी ठीक रहली चिलानी ठीक रहली एती घड़ी एक रात के रोटी आदमी तुरता है एती घड़ी एक रात के रोटी तुरता आदमी देखो तनी कितना दिन निमाही हमरा नहीं केहू से बोल लगे कुछ रहे दो ना निभाई तो तू निभाई देले बाड़ू हम एक दाते दात रोटी तुरता इन तो हमन निमाया काम नहीं दीजिए जी हमने क्या लगा बुझा के बा मम्मी से मिलके बात करे के बा हमने तो जा बतियाल हमारा के का कहतड़ू जैसे हमरा के कोई अंजर रहे के हम वैसे रहे भैया जी पप्पू जी के सब को बोला के बड़ा सास रहा हो कि हमने के बिना हम जा तो लोग रख लेले वाला जा मिमोर के त कहबे करबो जा के लगा हो देखिए उल्टा पुल्टा मत बोली ठीक बा उल्टा पुल्टा मत बोली बिखिया गइलू करे जी 1 रुपया हिसाब ले तन की ना तोहार इज्जत ना आवे हमारी इज्जत ना आवे का उ ककलील बना तो तोहर नहीं खइजती गोई हमारी इज्जत है ना इज्जत गोल पे ऐसा हम किनार होकल चाहता नहीं किनरा हो जी तो तोहर इज्जत आ जाई उ का के लेके आई मन ठीक बा अब घर में कैसे रहती है कहीं ना ये तो टोला मोहल्ला कहता है टोला मोहल्ला बड़ी पटिशन लेकर वाला लड़ते बड़ी रो मरचाई लागत ओकरा कहता तो के नीमन चीज सिखाओ कि हां हाई काम मत करो हाउ काम मत करो तू झगड़ा का करतो ए दीदी जी हम निमन बात सिखाए काम नहीं खे सीखे वाला के सिखावल जाला ठीक बा आदमी के सिखावल जाला जानवर के ना सिखावल जाला ओकरा के सिखाव जी के झपेट देती है ढके झपेट देती तो कैसे झपेट दे बस ये नहीं कुछ कोई बोल देती है टुप देना इतना दिन हमरा से मुंह ठुठी भाई बा कर रहो हमरा से कुछ कहनी हमरा कुछ कहनी लेकिन अकेले हाथ ना कहत रही ठीक बा अच्छे इतना ना कहत रहू तो का करी बताओ मम्मी जी के रहते हम मुंह जबान लड़ाई ना जी रोवा तती हित भइल बे रोवा काहे तू लड़ाई तो लोग का कही हमारे बिलाई मतिया के बेटा ये आदमी खराब बा ये आदमी के बर्दाश्त ना होला कुछ बात बोल दे बेला ये आदमी के मुंह में मारे के चाहिए
मुंह मारा मार चाहे पीटा चाहे फोड़ उससे हमारा कोनो लेना देना नहीं के ठीक ना जानते बा लेकिन गलती बात रहला तो उनका कहा जाला और देखना जाला अजी काहे रो मेरा लोग के बाप के जामे जैसे अपनी माई के ना जैसे- पैसा जैसे- ना अरे तो जाते न बानी आय? का करो हम माई के कहीं माई के कहीं पहिरो जा देखावा जा का करे के बे तो रवो एक से की देखावा जा बार बार कहत त पहिरा जा देखावा जा आँख से के बाटे ले जा अपनी मर्दा के देखा दो तो ये पहले भी ओके सिखा ना सकेलू ए दीदी जी रो सब कहली कही कि हम ना सिखाई काहे के ओकरा के सिखाई आया के मर्दा के कह तड़ू काहे ना कही अपन मर्दे का मालका न कर चाहता है कौन ठीक बा काल गुना मर्दों को ओकरा पर नजर पड़ी तो कौन ठीक बा और मर्दों को रख ली केकरा भरोसा बा जी जे जैसा नहीं लगता सोचेला हां ठीक बा ठीक ना? ठीक बा हम दोगली बानी रवा निमन बानी नु निमन रही देखा अब हम कुल नहीं कहत ठीक ना दोगली का तू हमनी के बनाओ तड़ू बुढ़िया के जाके कुल कह हमरा कहां सुनाव तो रवा से हम कहे कोनी है रवा कहे नहीं है काहे कहे नहीं है रवा दोगली बाड़ू के खिलाड़ी बाड़ू के ठीक बा हम बानी दोगली रवा सब निमन बन जानू निमन बन के रही जा हमरा निमन वाला काम नहीं खे बाप रे बाप बुझाता के घर केतना ही तना त तू बड़का भइल बई जा बुझाता दुनिया पर हेनिए जानी नया पता उतरले बड़ी तनी सा गोर बड़ी त का बुझाता कि गोर बड़ी त हुए से गोरई पे घमंड बा हते त गोर टंगरी देखावा तड़ी उनकर त रहने के तनको बर्दाश्त होखते का जाने केने गोइल अब घुमला के करा फुर्सते नहीं लागत है घर में बात मैं माजे धोवे के वही पड़ल बा किरिन डूब जाता बा कि घर में बर्तन नहीं के माजात आ भर देश से घूमतिया भर देश का घुमला के आदत पड़ गल बा इतना करी पे मन औजिया गल बा हमार की एकदम से ने का कहे के इज्जत अब रू मैं गंवा गलियन से हमार हो घरे भूरे नहीं के मुमत एकदम ये माई आवेज के सन बेटिया के देखी कहां बा का भाई हां का भइले जो बैठा बन लोग नहीं के अरे ना ये मम्मी जी बाप रे बाप ओकन घरे जाए जी बुत बाजी आ हे मम्मी जी ई हम बात नहीं देख सोच सकत कब कि फिल्म के लोग कब हे नहीं आ सकत हटे जे जानत नहीं रहुआ का भइल के इतना घबराइले बजा तक हाथ टेका जाई सुनी ना अरे चाची घरे गईनी ह ना आ पतो है जो नहीं कि आइल बिया हाँ। अरे वो देखले बनी करा के ना हम नहीं देखले तो हम जाने ना ये दी मामी जी कि उन का कहला कि काहे सलिया वाली चाहिए हित कोनो आइल बाड़ी सन उहे हाय सन आई हे मामी जी जवन हिती थी फिल्मिया में पहने ली सन हिती थी हई छोटी छोटी चढ़िया कोचिया हां आ हिती थी उहे पहन के कोने मछरी बेरी मारे बैठल बिया गाना गुड़िया पहन के आई हे मैया सब मामी जी मैं लौकता सब लौकता सोच पहिरले का बिया के मोय सगरे लौकती उहे ना कोई देखी तो कोई का कोई उहे हम कहत रही का एक कने तर लूर से उड़ हम नौकरी कनिया जना हां जी एगो ऊ बड़ी दीदी ऊ दीदी बड़की दीदी और पहनावत अड़ी ओ जे बनावत नहीं सिखावत नहीं कनिया हे से डांटे बोले पर वहां सबके हिम्मत नहीं कि साड़ी जगह कनिया पहन काहे ना डांटे के ना चाहिए एकदम नांगा उ तो अभी घर में भी भगवान ये मम्मी जी सुनी ना और ना हम कनिया ना कनिया जाइसन ना लूर सिखे कैसे ना करे के हमारे बेटी बा हमारा के बोल लगल कनेवा कि अंका इंग्लिश में बोलत रहे हमारा के नहीं देखे तारा के मन नहीं कर तू जाए गले कि यानी कैसे बोलता हुए हमारा तो बुझाते नहीं के ना नचर नहीं के बुझाती कनिया ना मम्मी जी कहते इसको बुझाते नहीं अच्छा तो हम जाए देखे खाते जाए में तने देखो देखी तो हम केसन कपड़ा पहिरत करहिया देले नहीं खी जाए करहिया के बहाना वो जाए संझिया के ठीक बा करहिया अपन ले गेल बढ़िया करहिया नहीं कि ओ दिन के लोहा के दे देले अथिया बनावे हां बड़ा की छोट की मजिल की ना तू हे लोहा करहिया भी बाज रहता ना देली ह जा गुतने कते जाए तो ओकरे बतिया सुने में तरीके दे रगल ऐसे नहीं सना बिटिया बाईसन जी बताई टोला परोसा में जब बाईसन तो कनी के कला की साड़ी पहने जब ठीक बाटे बाहर भीतर में पहनत रहू ठीक बाटे ऐसे दोनों के बात साड़ी में पहिरन जाला शहर में तू गा के दे हाथ में पहना वो तो कोई का कही जैसन देश वैसन भेष बनावे के पड़ेला उहे ना अब तो उधर देखी उ घरवा के तो लोगवा तक काला के वैसा नहीं लूर के बाटे केरी पहनावत आटे एक कनिया पहना डांट के बोल के कोई नहीं के बोल सकत नहीं के कर सकत काहे ना डांट के पहिरही के चाहिए जब वही ना पहिरते वैसन हम घरे का आदमी जाई है ना कि जे बेटी पतो आई हसन जाई हसन उ वैसा लूरा रचन सीख जे ई मम्मी जी हम पहन सकत हैं कि ना वैसन हां एकदम पहिर लिया मार के मुंह में फोड़ दे ये गोड़ा बस नांगा घूमल ठीक हो जाए वैसन सब पसंद करेला बेशरम ना लगत है मम्मी जी मैं लौकता वो देखम न तो शर्मा जे सोच ली को हम बाप रे बाप कितना हमरा उहे जाके देखत रहू उहे कि हम पहिरी
हाँ ये मम्मी जी हम बात कहता नहीं जीरवा के हम देखनी ह त आईनी ह कहे खातिर कि ए मम्मी जी देखी ना उ फलाना भाई ऐसे पहनत रहली है ऐसे करत रहली पर हमारा से का लेना देना बाटे ई उजर मम्मी जीरवा से का कहीं गोरगार पे गोरगार से दम करे करे बाहर लौकता टेरवा से का कहीं आ तब पहन ले बिया दम हटे से छोटी छोटी मोय लौकता सोच ले ही हम कनिया जा जैसा लू रहे उसना लचन रहे देखे आगे में ना आके कपार पर मुतली ल मम्मी जीरो देखत रह कि जिंजानी के नु रोवे के पड़ी खून के आंसू रोई हन जा ई मत हो कि ए जा रहिए ना पावे वो जब इतना शहरी मॉडल पे तेज रहिए ना ये पावे बात हम कहता नहीं कि शहर में के आके देहात में कैसे बस गइला कॉपी के तरह मम्मी जी जरूर एकर कुछ ना कुछ चक्कर बाटे सोच ली जरूर ना एने ना ओने ये कुछ जरूर करी भागे देखम ने एक दिन हाँ तो जब वही मॉडल में रहते तब तो भागे जाए क्यों ठीक पता नहीं भागे इधर रह के धान काटे के बाटे जा तो नहीं हम देखे के हो जाता नहीं हाँ देखो ना जा तो बोलना लगी संजय से हमरा को बोलले चार गो बात कहां चपला पहन जाता नहीं ना चप्पल पहन के नहीं जा देख हमरा तो चार गो बात बोले के हमरा के बोल के बोलले हम तो सुन के चुपचाप आ गई नहीं हां ऐसे न संत एकनी के बिटिया बैसनी दादा राम राम हाली हाली बनावत तनी हो बनाए बनाए बहुत जोर से भूख भी लगा है ऐसे हमको बहुत पसंद है मछली बहुत पसंद है के घर में के लोग बाकी पटीदारी चलावत ताटे तोहरे चलते पटीदारी लोग चलावत ताटे दूसरा के चलते नहीं तोहरे चलते पटीदारी लोग चलाओ तो चला के दिखावे वो सब क्या होता है पटीदारी मतलब क्या होता है दी का होला का गाड़ी गरहुज जर जइबू सॉरी हो सॉरी नहीं रहो अरे नहीं थोड़ा थोड़ा चलाएंगे तो भी नहीं सीखेंगे कि आप नहीं रहेंगे अगर हमको खाने का मन करेगा तो किसे बोलोगे ये तो बात सही कहतड़ू हो अपन गुण कला रही तो दुनिया का करता उसे कोनो मतलब नहीं खे ठीक ना हल्दी पाउडर डालिए ना इसमें कम है अच्छे डालो तनी अब कईगो मसाला फाड़ का जी करहिया त अभी बनाव तनी कहाँ करहिया खाली बाटे जन्नी सोचनी कि बना लेबो करी बात खाली क के दूसरी बर्तन में धो के आ करहिया धो धा के आपके दे जन्नी छोटकी कनिया में हियर नहीं की देखले का ओई दिन तो देखबे कइनिया अब तो दिन दूसरी भेष में ना देखनी ये वाला तो दूसरी भेष में हम देखत नहीं वैसे ना किसी ना अच्छे घरी सबके उतारा गइल तो आपको प्रॉब्लम हो रहा है का हमारा के का प्रॉब्लम तो फिर नत बोला कनिया नत बोला मैं खोला कनिया यही से बुझाता कि नत बोला ए घरी लोग घर में का नीमन नहीं के तो बाहरवा के का नीमन रही हम तो सीधा जानी ना हां कनिया का पोजीशन अपन पहनाव के छोड़ दे जी चाची जी पहनाव छोड़ दे अब का कर बताई जब बेटा वो के ये निक लागल हवे इनो के ये निक लागल हवे तो हमारा और आपके अथु कइला से लोग थोड़ी मान जाई दीदी एक बात सुनो हाँ। यहाँ पे सब लोग बुराई करने के लिए आता है का अरे जानते बारू न कि अपनी गिरबान में केहू ना झाकेला दूसरा के गिरबान में झाकेला ना तो इसीलिए सारी के लोग के देख करके उजला गांव में उठाई तो लोग कहे कि बलबले हवे अच्छा दी चाची का बुझौनी बुझावता नहीं है बताई बुझौनी बुझले से कुछ होखे वाला बाटे बुझौनी ना बुझावल जाला केहू के ना ये चाची जी बुझावनी के बुझाए के लौकते बस सब तो का बुझावनी बुझावे के बाजी देखा तनी घर के इज्जत है घर के जब अपन आइन कुल नहीं तो बता दूसरा के का ऐसी बातें देखी अपन घर लोग ना तू करेला दूसरा के घर जरूर जल्दी से उजाड़ेला वे हाल बाटे जब हमारे घर में अरे वाली का बात बिया उघारे रखा जाता पैरावा जाल जब हमारे घर के परिवार में खोट बाटे कहो कनिया उड़ के पड़ गए इन लोग हाला कर अपनी घर के लोग ना देखेला दूसर के की घर के लोग देखेला कहाँ जर गइल हो इन लोग हाला कर रहे हैं ये लोग खेदो ना दी अरे का खेदिन जब देखो अपने कोकिला भवानी बाड़ी आई जाता का खेदला से खेदई हम चुगली करते हैं हमको गुस्सा आ रहा है धक्का मार के निकाल देंगे पहले अच्छा चुप रह ना बोलल ना जाला केहू के ऐसे ना कि ना बोलबू तबे ठीक रही ए घरी लोग दूसरे के घर का रोटी खाता टे दूसरे के घर का रोटी खाता
ताटे सोचता कि जल्दी से अपन ये चुगली खोर हमको अच्छा नहीं लगता है, निकालो ना। देखा तनी मुंह संभाल के बोला ठीक बा, ये नहीं बोलता है ए देखो कम बोलो। ए दीदी जी रे चुप रही रो दीदी पट्टी से मत खींची ठीक बा। अपन घर का इज्जत ना लोग ढकेला हो। दीदी जी कहले बड़ू पुलाई पे चढ़ल बाड़ू, एक दिन रोवे के पड़ी, खून के आंसू चुए लगी एक दिन। आप एक पतो है एक दिन रोवाई, एक दिन आप एक पतो है रोवाई तबे आपके खून के आंसू गिरी। पते लागी तो देखो मती हमार बूढ़ बाड़ी ना, हमार बूढ़ बाड़ी ना जी एक हाथ तारी रोटी ना बाटे बनेला ठीक बा। तू तो दीदी जी कहत तुम्हारा घी लाग जाता है, मन करता कि का तो कह दे के ठीक बा हम रौर नामे धके बोलाई में तिकर दीदी जी कहे वाला के और ना गल बा ऐसे नु आना जाई आई ना चाची जी रे से को बात कहे के बा। आई ना हमरा खाना में आई दीदी जी पियावा जी करे जावा जी न तो कह हमरा से आदत न पड़ल बाटे, आदत न पाटे बाटे। दीदी जी कहतड़ी लिप के पादा तड़ी अइली है बतियाए दीदी जी के तोर जोन विचार करते हो तू पई न, चाहे कच्ची बड़ो चाहे बंडी बना चाहे नंगे घूम, ओसे कौन लेना देना बहन हन के। अरे अभी तो ये पहने तो उनका कैसा मतलब वो हो रहा है, अलग अलग फीलिंग हो रहा है, काची बोल रही है। जान तरी सकी इनका दिल्ली बम्बई में घर हो जाए, शहरी पतो ही आ गइल बे ओकरी घर में गोतनी आ गइल बे त एकर मार दिल्ली बम्बई में घर हो जाए होई नहीं। सब ड्रेस पे उड़ के पड़ रहा है का जा ये से जा तो जा नहीं तो देखो तो कुल पड़ जाए तो तोर ड्रेस खराब हो जाए। जा बना के लेके आओ तनी पलंगे पर। देखो हो गरम दिमाग के भी यही कुल बात समझती है, तनी हम चुप कराते नहीं तो खड़े लील घली तभी